लिखा है, नेपाली मछली तेरा नाम गुदा रखा है। मैंने नहीं, तो? मैं उस नेपाल की दिव्या से कह रहा हूँ कि दिव्या जी, इस तरह ना कमर के लचके लगाया करो, लोग यहाँ नजरें बिछाए बैठे हैं। अच्छा। दिव्या, इस तरह ना कमर के लचके लगा, यहाँ लोग नजरें बिछाए बैठे हैं। अरे, ये समुद्र है बानसूर का, ये समुद्र है अलवर और जयपुर डिस्ट्रिक्ट का। यहाँ पर बड़े बड़े मगरमच्छ काई में मुंह छुपाए बैठे हैं। भाई अनिल, रिकवरी जो करते हैं भाई, रिकवरी वाले राजू चौधरी जी के बड़े प्रशंसक हैं, वो आने वाले अभी, वो 200 रुपए देते हैं। और बाकी मगरमच्छ कोई हो, मैं शाकाहारी मगरमच्छ हूँ। अरे सर, देखो, मैंने आपके लिए नहीं बोला, मैं तो सभी पब्लिक बैठी है जनता में, देखो उनको लिए बोल रहा हूँ, क्योंकि मगरमच्छ भी हर तरह के होते हैं भाई। हाँ। कोई मछली का टेस्ट लेता है, कोई माछले का लेता है, और कोई मगरमच्छ को ही खा जाता है। तो ये बात है, दुनिया है, संसार है, मैं उसके लिए नहीं बोल रहा। लेकिन काफी दिन हो गया। काई का? अजी राम राम। अजी राम राम तो कर लियो, पर मैं थासू कोन बोलूं। म्हारे सु बात को करे? ना। ए, मैं सो काई कर दियो भाई? जो करियो जी तो थे ही करिया। आली, मैं म्हारी जिंदगी में कदे कोई गलत काम करियो ही कोन्या। गलत काम कोन करिया? ना। जाओ और तो। क्यों? मैं आपसे बात नहीं करती। नाराज क्यों सो तो, यो तो बताओ। अपनी शादी को कितना दिन होगा? मन्ने काई ध्यान, अमित जी ने पूछ। मैं के बारात में गया था? ना भाई, यही जो कोर्ट में साइन करवा में तो मन्ने के बेरो कद कच्ची शादी। सारी ना खोले, कैमरा चाल रहा है। चाल बादे। इसका मतलब? इसका मतलब ये है कि आपको ये भी पता नहीं है कि अपनी शादी को कितने दिन हो गए? मन्ने तो यही ध्यान कोन तू म्हारी लुगाई भी, जो मैं तो बियान सोच र बैठे तो देर सु तो। ब्यान सोच र बैठे। तो मैं बियान जी, बियान जी करता रही, तू राली कला चूक हो रही, हजी कत्ता दिन का शादी ने, मन्ने तो ध्यान ही कोनी, मैं तो खो रिया सा ख्वाबां में। ओहो। तेरे को मालूम नहीं है, जब ये जनता, ये जब जनार्दन मेरे सामने होती है, तो मैं सब कुछ भूल जाता हूँ। मैं तो ये भी भूल जाता हूँ कि मैं कौन हूँ। अच्छा। खां सु आया ब्याई जी फेर? माँ के घरां सु आया था, आज ने 350 दिन का। 350 दिन काई का? 350 दिन का, बस थोड़ा सा और 2-4 दिन घटिया से, नहीं तो पूरी साल भर हो जाएगी। काई में? म्हारो एक सामान गमगो। काई को सामान गमगो? बहुत लांबो चौड़ो, बहुत बड़ो सामान तो जो खो गो। हैं? हाँ। अजी ब्याई जी। अजी काई हो गयो? पूछो ही मत, म्हारो सामान गमगो। कुणसो सामान गमगो? म्हारे एक ही सामान तो, दो चार को छा ने। अजी तो कोई कीमती सामान छो काई? अजी या मान ल्यो अतरो कीमती जिसकी कोई कीमत ही नहीं हो। हैं? अतरो कीमती जिकी कोई कीमत ही कोन्या। तू काई मने बरजेश समझ में नहीं दे, दो चार लारे ही सामान साथ में राखे छे। मैं इज्जतदार आदमी छूं भाई। अजी तो ब्याई जी मन्ने ही बता दियो, मैं ढूंढ दूं। आज साल भरे ती आई या देख लियो बियान जी। हाँ जी। थाकी बियान मरगी र मने घर घर को करगी। हैं? यो काम कद होगो ब्याई जी? आ देख लियो, 4-5-7 दिन और घटिया से, नहीं तो 365 दिन है बाला से पूरा। अच्छा, कइयां हुई तो? थाकी सोगन हूँ की ये म्हारी घणे घोर थारी मन्ने याद आवे। अजी ब्याई जी मत रो। ब्यान जी, ई लुगड़ा ने के तो खोल और फांक द्यो और के ढांक ल्यो। क्यों, काई बात होगी? अजी दिखाओ तो के तो पूरो ही दिखाओ और नहीं तो छेजी ने भी बंद कर ल्यो। अजी ब्याई जी। मने काई जे नरा दिन गब की बार लुगाई का मुंडा आ रही है, देखे जो मैं काई जे कला चुके जाऊं छूं भाई, काई सतुनो चक। अब सही जगह। अजी और तो काई मैंने मन बड़ा आदमी चा जी कोड़े मौसम बनतो बनतो बीच में ही टूट जाए, यहाँ को काम मत करो। अजी ब्याई जी, मैं दुखियारी गाई छूं। हैं? क्यों छेड़ो छो? मैं काई छेड़ रहे थे तो थे ही छेड़ता डोल रिया छो। ब्याई जी। हाँ जी। हद पार मत करो। काई है गो? काई हो गयो? थने भी काई दुख होयो बियाणी, ये रो मती। हे, या काई कर्यो तने, काई सा रोवे छे तू? अजी ब्याई जी, पहली ते थाको दुख घाल्यो, फिर मैं म्हारो घाल दूं छूं। म्हारी बियान जी, अबार थोड़ा दिन पहले की बात। हाँ। नीमराणा में मेलो लाग रियो सै। अच्छा। काई को? काई को? सांड बाबा को। हैं? सांड बाबा को मेलो लगबा लग गयो? बरे छे उंडे नीमराणा में, बरे छे पुलिया के नीचे, चाइना गेट के नीचे। अच्छा, फिर? अरे भाया, उंडे भी माँ थाराली बियाण खचे के सी या करो, मने भी मेलो दिखा ल्याओ सांड बाबा को। मैं क्यो रे, मने की सांड बाबा के मत जांडे, गौशाला में ही काम काढ ले आपणो। नहीं जी के देखूं तो नीमराणा में ही जाऊं, सांड बाबा को ही देखूं, मेलो देखूं तो। अच्छा। फेर तने ध्यान से काई हो? काई हो? पूछे ही मत। म्हारा बियाण जी, म्हारे दो बैल चा। कुण कुण सा? दोना को नाव छो, एक को नाव भूरियो और दूसरा को नाव चूरियो। दोन्या ने जोड़ दिया। सगळ के। अरे बिना मेल दी। किलो। झूलो, झूलो। अच्छा, कुण पे मेल दी? बैला पे मेल दूंगा और काई थाकी बियाण पे मेल दो झूलो। और? और म्हारा बियाण जी, थाकी बियाण जी ने बैठा ली गाडा में। हाँ। और पकड़ा दियो वो। किलो। हाँ। गाडा में एक रजा आगे से फाल सोक जी ने पकड़वा को। अरे म्हारा बियाण जी। हेलो। अंडी सर गया पाछे थोड़ा सा। क्यों, काई हो, क्यों अंडे? बे छोरा ऐब कर रिया। हाँ जी। मैं तो म्हाराली दुकान जमाऊं सूं, बे नीचे सु कैमरो लेर खुद की दुकान लगावा की कोशिश कर रिया छे। अरे भाई आओ, नीचे बैठे जी को मतलब है, यहाँ मत सोचो रे कि भाई प्रॉपर्टी में, हाँ भाई आओ, आराम सु है। सुनिए बियाण जी। हाँ जी, ब्याई जी। अरे भाई, जो गाडो चालवा लाग्यो। कइयां चाल्यो? अरे के बैल भागवा लाग्या। कइयां? धोळ्या बैल सा मेरे, धोळ्या। अच्छा। पूरा। और के जो गाडो चाल्यो और के बैल करे दगड़िक, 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 दगड़िक। हाँ जी, ब्याई जी। बस याही कहती। थोड़ी धीरे। थाकी बियाण जी का मुंडा में सु याही कढ़ी छी, ब्याया जी, धीरे, धीरे, धीरे। अरे तो पण भाया, मैं तो बहुत खराब आदमी छो। हाँ। रे मन की बियाण जी, थारी बियाण जी ने मैं की दे मेलो मोड़ो हो जाएगो। जल्दी करो। अरे ज्यों ही बैला ने लेर दगड़िक, दगड़िक, दगड़िक। काई? ब्याई जी, एड़ा तो कोई किलो भी कोनी, मैं कुण सो किलो पकड़ूंगी? अरे म्हारा बियाण जी, अतरा गाडा और अतरा किलो पकड़े तो चाहो जे छोइया हो, अच्छी करी। सुनो। हाँ। म्हारा बियाण जी, एक आगो खाडो। अच्छा। बहरोड के पास में पहुंचता पहुंचता एक आयो खाडो। हाँ। अरे खाडा में जो ही गाडा को पायो पड़्यो। फिर? अरे के गाडो डुगल्यो, अइयां हो गयो। अरे के थाकी बियाण भी पड़ी तह। अरे बियाण पड़ता ही भी के धण नकल नस। हाँ। पेट की गला के सात लपेटा खागी वो तो बियाण जी, मैं पकड़ लियो, नहीं तो आठवों भी तैयार ही सो। सात लपेटा? हाँ, हाँ, हाँ। एक बात बताओ ब्याई जी। सारो काम छोड़्यो। अजी रुको तो सही। हाँ, हाँ, हाँ। वो धण कतरी बड्डी छी? बियाण जी, हाल तक तो बीने नापबा में लाग रिया छे, ठेडो ही कोन्या, अब तक ही चालू चाल तो हो। और मोटी कतरी छी? मोटी बियाण जी कहीं 80 है ली भाई, ज्यादा तो कुछ ही। फेर काई हो? अरे म्हारा बियाण जी, थारी बियाण ने सारो काम छोड़्यो। हाँ। अरे वहाँ हॉस्पिटल में ले जार बहरोड भर्ती कराई। फेर? जयां ही डॉक्टर कने गई, दो बार तो करियो, डॉक्टर ने खूब भी के ऑब्जेक्शन ठोक्या, घुसमामीटर लगाया। घुसमामीटर? हाँ, वो चेक करबा को ऐसे ना कहीं थर्मामीटर। हाँ, वो को वही। अच्छा। म्हारे बियाण जी, दो बार तो करियो कइयां थाकी बियाण जी ने। कइयां? अरे तीसरी बार में, अरे बार, आ देख लियो, वो दिन छे, आज को दिन छे। म्हारा बियाण जी, जी दिन म्हारो बाप मरियो। हाँ। गांव का चौराया के माले बैठ कम से कम 3 दिन रोयो। पूरा गांव का बड़ा बड़ा डोकरा ढाकरा यार, मने कहते रे भाई आदि ने क्यों रोवे से? मरियो तो थारो बाप ही छे, काल सु थारा बाप मैं समझ लीजिए। सही। थोड़ा दिना बाद में डोकरा को कलेश करती करती माँ काली डोकरी भी चल दी। गई, गई। और गांव का चौतरा पे बैठ र जिया ही नीमड़ी के नीचे रोयो। गांव की बड़ी बड़ी डोकरियां, "हे बाप को ना, कतरा थारी माई, तो मरी तो माई, तो मैं तो थारी माई।" तो डोकरियां आ गई। माई भी बन गई, पण भाई बियाण जी, आज 250 दिन हो गया। आ देख ल्यो, 350 दिन होगा। आया गांव गांव में हड़क्या गंडक की जिया फरतो फरू छू, पण आज तक कोई गांव में सु आर अया कोन की के भाई कोई बात कोने, मरी तो थाकी लुगाई जे तड़का सु थाकी, कोई मतलब ही कोने। अजी ब्याई जी, ये तो घर घर की क्याणी छे। पण एक बात बता, वो ब्याई जी को दिख रियो, ब्याई कोड़े गियो? अजी ब्याई जी, मत पूछो। हैं? मत पूछो। क्यों, काई हो? थाका ब्याई जी मरगा अर मने घर घर की करेगा। रे फूफला रोवे मत, थारी जापा की आंख्यां सै रे। ब्याण जी, रोवो मतो। अजी ब्याई जी। काई है गो, मन्ने समी समझाओ। थाको ब्याई जी भी यही करियो। थाको उई सांडा को मेला में ले जाबा के लिए बोलियो। ब्याई जी मर गो? मर गयो। बंदा को भी काम कर गो। फेर कइयां होयो? कुण सो काम कर गयो? काई भी नहीं जी, वो तो माँ की छोरा छा, आपणा की बतलावण से किया जाओ थे तुम। मैं भी गया मेला में। ओड़े गया? सांडा का में ही गया। थे भी सांडा को मेलो देखे सा? हाँ। पहली बात तो या बताओ, थे मन्ने जाण्या कि ना जाण्या? को जाणी। अरे बारे बार, थोड़ा दिना पहले वो मेला में वो बाबिश क्रीम ल्यायो छो, मैं अमरूद खायो छो और मैं झूला पे झूल रियो छो, थे तो ऊपरा झूले चार, मूं नीचे सूं थाने रसगुल्लो बता रियो छो और नस में जाड़ा। अरे वो लांबी कुल्फी को दिखाई थी नीचे से। हाँ, हाँ, जाण गी, जाण गी। आली कणा के एक बार तो चुस्कियां चूक ली, बाले बात कर रही सै। अच्छा फिर? मेलो देख र आया। हाँ। और थाका ब्याई जी कतई रात में दिखे कोन छो। अच्छा। शाम की टाइम पे। अंधेरा में को दिखे छो? कतई कोन दिखे छो। तो हो छो। हाँ। अच्छा फिर? थे म्हाको खेत देख्या छा? थाको खेत? वो रेल की पटरी जा रही छे। अरे वो दिल्ली वाली लाइन? हाँ, दिल्ली वाली लाइन। हाँ, हाँ, हाँ। जिमा सी बड़ी बड़ी घास। अरे ब्याण जी, एक बार गियो छो भी पटरी के पास में। हाँ। डोक दे रही आगो, मैं तो आगे बढ़ियो ही कोन्या। वो पटरी पे बड़ी बड़ी घास रेल की मारी काटे कोन छा? अरे तो डर की मार्या। अरे तो ब्याण जी टेमो टेम काट लेवा करता। पण एक बात बताओ, थाका खेत तो सूखो पड़्यो छो, उंडे इतनी बड़ी घास कियां होई भाई? अरे ट्रेन कटे ते घणा ही पाणी डोलता ही जाए छे। बटगी। अच्छा, थाको केबा को मतलब छे, थाका खेत की पाटी की रेल की पटरियां पे घोर सा हो जाए, पाणी डोले छे। हाँ। ओ ताव भी डोलेड़ो छे। अरे सभी। ओ भी डोलेड़ो छे। अम्बे। अरे भाया, फिर थाकी तो पाटी का, वो तो पाटो सो। अब वो में इतनी बड़ी बड़ी घास हो रही। अच्छा, फिर? ब्याई ने दिखतो कोन छो। हाँ, हाँ। शाम होगी। ओहो। और वो काट रियो छो। हाँ, हाँ, काई? घास। रात में? हाँ, रात में। अरे तो बेटी का बाप हो, दिन में काई टाइम ना मिला? मेला में गया था ने। रात? खूब मना करी था ब्याई सूं। अच्छा, फिर? कोन मान्यो। फिर? चल गयो। चल गयो। ट्रेन आगी। आगी। बीच में बैठ्यो छो। बीच में बैठ। काट रियो छो। दोन्नी पटरियां का बीच में बैठ काट रियो छो। हाँ। हे भगवान, बगल में सुई कुर्सी लेतो। नहीं, बीच में ही। आलो बहुत खराब आदमी छो। अमित जी, थे भी गया था कदे पटरियां का बीच में? हो जाओ। फिर? फिर ट्रेन आगी। अच्छा। एक तो कट गई। हाँ, कटी और? बीच में सूं। अच्छा, आंडे और? हाँ। अच्छा, और दूसरो? दूसरी को पतो ही कोन। अरे ब्याण जी, उन्हें भी जटा जगह मली होगी, उन्हें और कट गयो, वो भी काई फर्क पड़ गो। पहियो ही तो छोक। पण चलो कोई बात कोनी ब्याण जी, थे बिठा ला अर मैं बिठा ला, बयां करो। हाँ। सारो काम छोड़ो और यां करो, मां कही चल चालो थे तो। थाके चालूं? हाँ। थाके काई छे? मारे कने सब सामान छे। काई काई छे? आपणे कने पक्को सारो मकान। हाँ। बण्यो बणायो, प्लास्टर होएड़ो, पुट्टी, यां बोर्ड वोर्ड, स्विच, सारा काम कंप्लीट छे, बस केवल ऊपरा छत ही कोन्या। पण थे चालोगा तो वो भी बणवा लेंगा। और बिजली? बिजली छे ने? काई? हर कमरा के मायने लाइट फिटिंग। अयां देख ले, एलईडी न्यारा, पीला लाइट न्यारा, और बे डिनर लाइट न्यारा। हाँ। सारा काम कंप्लीट छे। पण हाल करंट आबा जाबा कोनी। पाणी की व्यवस्था तो छे? पाणी हर कमरा में छे। टूंटी पे सूं लेर ठेठ मोटर पे सूं लेर घरां तक हर कमरा के मायने जंडी कूणा में करेगा, उंडी पाणी टपकेगो या देख लियो। उतरो पाणी। पाणी आबो जाबो कोन लाग्यो, हाल बंद पड़्यो छे। छे काई? घर में पूरो सामान छे। बर्तन वर्तन? बर्तन छे ने। गैस? गैस भी छे। चूंद कोन। तो फिर काई करूं थाके चाल रे? थे चालेगा जो सारो काम है, चलो उन्हें फिर छे काई? गट्यो ही काई? तो काई मैं ही चालूंगी? थे बिठा लार, मैं बिठा लार, थाकी मेहरबानी हो जाती तो मां के भी घर में दियो जुड़ जातो जी, और तो छो काई तो। मन दियो जोड़ में काढने ले जाओगा? और काई नहीं तो। कोई आली रख लियो। अजी तो थे चल जाता तो मां के काई से घरां जाता ही सुवारे कुआड़ खुला मिल जाता या पाट्या खुला मिलता। छत ही कोन तो कुआड़ की काई जरूरत है? अरे सही बोलो, मारे से समझ में कोन आवे। अरे मारे एक छोरो छे। अच्छा। हरी मिर्ची। अच्छा। उनको ध्यान राखबा भी चाहिए। बीको ध्यान मैं कियां राखूंली? उनको तो वो नेपालन राख लेगी, तू तो मारो ही राख लीजो। तो काई मैं ही चालूं? हाँ। चालो तो। ब्याण जी। हाँ। आ जाओ तो लियो। चलो। अरे एक बात बताऊं लेकिन। हाँ। अयां ना चालां भाई। तो कियां? नाचता गाता चालो तो दस तो कोई मतलब नहीं, तो उड़ै जाबा सूं कांई मतलब फिर? हाँ, तो ले रहो जाओ बरात। पहले, हैं? क्या? बरात ले रहो। बरात रात कोनी, ना तो फेंक तो कुदाली बैठ जा ट्रक में जी में सुनो, अपन फेंक कुदाली थोड़ी, कौन कर तो बाजा तो ले रहो। हाँ, बाजा तैयार सै। हाँ। हाँ जी।